पण वाया जारी छ। बोले, बोले। बोलेती, करन ओरे सारू भजन केरो छे। हा। सामका वेगी सती हामतनी देवती वाया जारी। बोले, बोलेती। हो, ई घर जर मंदिर बणाये तो बाई धन्य छ। बाई जेणेकरून विचारवंत चाय, बाई सात्विक चाय, हा। जिंदगी खापीन मरे सारू कोनी मळी, कारण महाराज को, मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन हे तुका। थोडसे दनेर यात्रा मळी छ, येरे सारू तम हमनेन जीवनेर यात्रा सफल जर हा, करी। अरे बन्ने बरं। गजानन श्रीराम चव्हाण, मुक्काम गारखेड, तालुका सिंदखेड राजा, ये, हा, ये सामू 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करताणी वरे सारू घर मंदिर बणानी वेळ कोनी लाग। हा बा। येरे सारू सासू आज चाय। सासू जेणेकरून सात्विक विय तो बोडीवर पावलो पाऊल मेलताणी चालेवाळ छ। हा। जठाणी जर आचे विचार रे, तो दरवाणी सुद्धा वरे पावलो पाऊल मेलताणी चालेवाळ छ। वा। आज वो वाते तम हमने गरज छ। हा। दसावाळ वस्तू एकदम छोडन जायचं, हा। पण जगेर काई छ, काई करेर छ, अन कु रेर छ, ई वात जेन कळगी तो रावडी भक्ती छेने। करन वरे सारू भजन केरो छ। हा, हा। सामका वेगी सती हामतनी जय होती। हो, भेने मांग काय गो बापू? हा। शेवगाव तालुका। हा। हा, हा, सुळेगाव, हा। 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 काय होत? केन कोनी सापड रो? कच्च करेवाळो। पण पीठ पडेल कोण केला होतो? वर हात छोडेल कोण केला होतो? करन वरे सारू काई को भजन। एक डोकरा बापू सुळेगामेरो, हो नी का? वरखेड तांडेरो डोकरा, रातेती परेशान हेरो डोकरी सारू। डोकरी जर कधी भेटी, हे तो बाई एवढी टेन्शन माणू। हा। काय नाम? वो बाई डोकरी आवाज कानी देणार तो डोकरा नाम सुलतान देसा। हा। भेन, भेन, तार नाम गोपू? गोप्या भिका। डोकरी याडी हाय आवाज जर आरो म्हणून तार कानी, तर लवकर आज डोकरा परेशान हेरो छ। आंघोळी जायवाळ वेळ छ। आणि आवाजो मध्ये बापू आता बेसन रे साईड लावत जातो मी। भजन चालू। करन वरे सारू भजन काई को भिया। हा। ए चुले माई बाज भरी पडी वेरी राख रे, पडी वेरी राख। वा, वा, वा। ए घरे माई भांडा वेरे, एक, एक, वेरे, एक, एक। ए सामका वेगी सती हो, चुले माई बाज भर पडी हेरी राख। घरे माई भांडा हेरे एक एक, कु हिये प्रगती, हम कमी छेनी वती पण वाया जारी बोलेती। सामकी याडी, भले प्रथम धरती याडी पाऊल पडते बराबर नमस्कार कीदी, पण हमार विसर भूल वेगी, चुकली और म फेरा परे। हम परबाती उठी, हातेम तमाकू लीदी, चुनो लगान घोळी, वन खादी, दोई हातेती मातो खजाई, याडी, याडी, याडी। करन जीवने मातानी कळंक न बळतो तो पशुम आपणेम फरक छेनी। सामकी कना बणिया, जगदंबा कना बणिया, देवी कना बणिया, फक्त एक बाई बणताणी जावा, ये वातेन विचार, बाई जर वात आंबलेम आवगी, तो सामकी न बणे पण आसरेन चालिय, तो ऊ चली जायेर बाद, ओरो पालन दरवाणी करिये। हा। सासुर वाते विचारेरी, हा। जेणेकरून कोसालार बोडी भांदिय, हा। ये वाते तम हमनेन गरज छ। आज जेणेकरून ओ काळेर माई केगे तो कोण वाते अमलेम आवगी, वा। रपिया पटरो पाणी, मायन बेटा भारी, एके रपिया तेरे जणा, घडताणी वाते आवगी, पण हम एक कानेती सांभळे, एक कानेती छोडे। वा। आज ये बेटार हमनेन गरज छ। अच्छा, अच्छा। जना कोईतरी महाराज के, याडी बाप कला वो हमारा आश्रमेम छ। आणि वो याडी बापे बू गत ना आवो। हा ना। याडी बापे बू वेळ ना आवो। ना। याडी बाप कधी तकाने मळेर चीज छेनी। हा। कारण वो बेटान भजनेर माध्यमेती एक संदेश दूचु। आणि करण भजन केरो छ। जेरो बेटा बापेर धाके मा, धाके मा। ओरो जीवन जाव सुखे मा। जेरी बेटी याडीर धाके मा, धाके मा। ओरो जीवन जाव सुखे पुरुषे बेटार गरज छ। हा। आग दान शून्य हमारो जेणेकरून दिगंबर बापू। असे दानशूर बेटा, वन भाग्य लागच, वन याडी वश लागच। कारण असे दानशूर जन्मेन आवच, हा। आपणेन फक्त एकच मागणी मागेच। भगवानेन केच, हे मोती बाळा, जेणेकरून असो बेटा द, काळो गोरो दी रंग छ। पण मारे बेटान व्यसनेती अलिप्त वेद। हाव। व्यसनेती अलिप्त वेद, जीवने मातानी आचो तो आचो करे द, बला वेद हो तो जायेर गरज छेई। अच्छा करने से अच्छा होता है, बुरा करने से बुरा, बुरा करके तो देख, देख लगो भिक्षा। हा। कुणसो बेटा मांगा? करण वळे सारू भजन केरो छ। जेरो बेटा बेटा सांभळची याडी बापेर वात। गामे गामे मोर होत किंमत। छोरा।